जिला पुलवामा में ट्राउट मछली की पैदावार को बढ़ावा देने के लिए पहली बार ट्राउट हैचरी का कयाम अमल में लाया जा रहा है। त्राल सब डिस्ट्रिक्ट में जगह मुंतखब की गई है। डीसी पुलवामा गुलाम मोहम्मद डार ने बताया कि ये अपनी नौइयत का पहला प्रोजेक्ट है। ऑल इंडिया एनएचएम कर्मचारी संघ की हमायत करते हुए एनएचएम एम्प्लॉयज एसोसिएशन गांदरबल ने एहतजाजी मुजाहरा किया। मुजाहरीन ने उनकी खिदमात को मुस्तकिल करने का मुतालबा किया। मुजाहरीन ने मुतालबात पूरे न होने पर एहतजाज में मजीद शिद्दत पैदा करने की धमकी दी है। एनआरएचएम डॉक्टरों और नीम तिब्बी अमले ने सीएमओ ऑफिस कुपवाड़ा में एहतजाजी धरना दिया। मुलाजमीन मुतालबा कर रहे थे कि उनकी नौकरी को मुस्तकिल किया जाए और उन्हें ट्रांसफर पॉलिसी में भी लाया जाए। पुलिस स्टेशन त्राल में एसपीओ अवंतीपोरा की हिदायत पर एसडीपीओ त्राल एजाज अहमद और एसएचओ त्राल ने एक पुलिस पब्लिक दरबार का एहतमाम किया। इलाके के मसाइल और उनके हल के बारे में तबादला ख्याल किया गया। आवाम से नौजवानों में मंशियात के बढ़ते रुझान के खात्मे के लिए तआवुन तलब किया गया। पिछले 2-3 दिन पहले जो कुलगाम में हुआ, इनकाउंटर के बाद इनकाउंटर साइट पे लोगों का जाना, वहाँ पे क्योंकि मैक्सिमम चांसेस रहते हैं अनएक्सप्लोडेड कुछ मटेरियल, शेल, ग्रेनेड्स वगैरह पड़े रहते हैं। तो हमने इस मीटिंग के पहले कुछ पोस्टर्स वगैरह भी पब्लिक प्लेसेस पे हर जगह पेस्ट किए थे, अपील करके, जिसमें ये पेरेंट्स को कि अपने बच्चों को वहाँ पे जाने से मना किया जाए, रोका। डीसी डोडा उनशुल गर्ग ने भलेसा में एक पब्लिक दरबार का इनकाद किया। कई वफूद ने अपने अपने मसाइल को उजागर किया। डीसी ने कहा कि लोगों की मुश्किलात को दूर करने के लिए इंतजामिया हर मुमकिन कोशिश कर रही है। इस मौके पर कई दीगर अफसरान भी मौजूद रहे। हजरत सुल्तानुल आरिफीन मखदूम साहब रहमतुल्लाह अलैह के उर्स मुबारक के जिम्न में नेशनल कॉन्फ्रेंस के जनरल सेक्रेटरी अली मोहम्मद सागर ने जियारत शरीफ वाक़िया खानियार का दौरा किया। इस मौके पर अली मोहम्मद सागर ने मुख्तलिफ महकमों के ओहदेदारों के हमरा एक मीटिंग मुनअकिद की। उन्होंने अकीदतमंदों के लिए तमाम तर सहूलियात मुहैया रखने की मुतल्लिका ओहदेदारों को हिदायत दी। डीसी डोडा उनशुल गर्ग ने पंचायत इंतखाबात के हवाले से की जा रही तैयारियों का जायजा लिया। भलेसा में एक मीटिंग के दौरान उन्होंने जोर दिया कि तमाम पोलिंग मराकिज पर हर तरह की सहूलियात फराहम कराई जाएं। इस दौरान इंतखाबात से जुड़े दीगर उमूर पर भी तबादला ख्याल किया गया। अनंतनाग के नौगाम शांगस इलाके का एक शख्स अच्छबल में पुलिस गाड़ी और बाइक की टक्कर में जख्मी हो गया। इस वाक़े के खिलाफ नौगाम में लोगों ने आज एहतजाजी मुजाहरा किया और इस मामले में कार्रवाई का मुतालबा किया। मुजाहरीन ने पुलिस पर मामले के तईं गैर संजीदगी बरतने का इल्जाम लगाया। पुलिस मामले की जांच कर रही है। करगिल डिग्री कॉलेज में महफिल मुशायरा का इनकाद किया गया। उर्दू जबान समेत दीगर जबानों को फरोग देने के मकसद से इस मुशायरे का इनकाद किया गया। मुशायरे में शीना, बल्ती, दर्दी, पुरकी जबान के शोरा ने शिरकत की और अपना कलाम पेश किया। नाजरीन, इसी के साथ कश्मीर न्यूज़ में अब वक्त हुआ हमारी खुसूसी पेशकश डुगर खबरां का। आपको बताते चलें कि मजीद ताज़ा खबरों के लिए आप लॉग इन कर सकते हैं हमारी वेबसाइट news18urdu.com पर। जिला अस्पताल उधमपुर दे सुपरिंटैंडेंट डाक्टर विजय होरें दस्सेआ जे पिछले 2 म्हीने दौरान डेंगू दे दो केस सामने आए न। इक केस पंचैरी तसील ते दूआ हाउसिंग कॉलोनी उधमपुर दा हा। दौनें दा अस्पताल च इलाज मुआलजा कीता गेआ ते ठीक होने पर घर भेजी दित्ता गेआ। उ'नें आखेआ जे डेंगू कन्नै निब्बड़ने ताईं सारा सेह्त अमला ते मशीनरी त्यार ऐ। ओह् ग्राएं, पिंडें ते शैह्री इलाकें च जित्थें डेंगू फैलने दी आशंका होंदी ऐ, उत्थुआं दी स्थिति दा लगातार जायजा लै'रदे न। लोकें गी बी जागरूक करने दे कार्यक्रम चलाए जा'रदे न। पिछले 2 म्हीने च ना साढ़े कोल दो केस जेह्ड़े न ओह् डेंगू पाजिटिव आए न। उं'दे चा इक केस जेह्ड़ा ब्लाक पंचैरी दे बीर इलाके दा ऐ ते दूआ केस जेह्ड़ा साढ़े उधमपुर दे हाउसिंग कॉलोनी दा ऐ। एह् दोऐ केस जेह्ड़े न साढ़े अस्पताल दे बिच बुखार करियै दाखल होए हे ते इं'दे टैस्ट उस करने दे बाद एह् पता चलेआ कि इ'नेंगी डेंगू ऐ। ते डेंगू दा जेह्ड़ा स्पैसिफिक टैस्ट ऐ ओह् बी इं'दा पाजिटिव आया। इं'दा असें इलाज जेह्ड़ा ऐ इस अस्पताल च इलाज कीता गेआ ते इं'दे बाद इ'नेंगी छुट्टी देई दित्ती गेई। हैल्थ डिपार्टमेंट दे बाकी जरिए न, उं'दे तरफों अस अलग-अलग प्रोग्राम करने आं। उ'नें प्रोग्रामें बिच लोकें गी अस इस चीजै बास्तै अवेयर करने आं कि भाई डेंगू दा केस कनेहा होंदा, ओह्दा इलाज कि'यां होई सकदा ते ओह्दा केह्-केह् परहेज जां कि'यां ओह् नेईं हो, होर केस नेईं बधन, कि'यां उ'नेंगी रोकना, इस बारे च अस। नेशनल रूरल हेल्थ मिशन दे मलाजमें अपनी मांगें दे समर्थन इच प्रैस क्लब जम्मू दे सामने विरोध प्रदर्शन कीता। प्रदर्शन करा'रदे एनएचआरएम दे मलाजमें इल्जाम लाया जे सरकार उंदी मांगें गी पूरा करने दी थाह्र उ'नेंगी नजरअंदाज करा'रदी ऐ। उ'नें मांग कीती जे वादे दे मताबक उंदी मलाजमत मुस्तकिल कीती जा ते उ'नेंगी बी सतमें पे कमीशन तैह्त तनखाह् दित्ती जा। प्रदर्शनकारियें चेतावनी दित्ती, जेकर उंदी मांग गी अनसुना कीता गेआ तां ओह् अपने एजिटेशन इच होर मती शिद्दत आह्नङन। दी डिमांड ऐ, 34 दिन साढ़ी जेह्ड़े प्रोटेस्ट चलेआ, उस 34 दिन च जेह्ड़ा गौरमैंट ने एग्री कीतियां गल्लां, ओह्दा मेन हा रेगुलाइजेशन दी जेह्ड़ी हाई पावर कमेटी बनाई, लेकिन हाई पावर कमेटी ऐ जेह्ड़ी दरी दी दरी रेही गेई ऐ। अस चाह्न्ने आं उस डिमांड दा बी हल होना चाहिदा ते सैवन्थ पे कमीशन दा लाभ बी साढ़े एनआरएचएम एम्प्लाइज गी मिलना चाहिदा। ते कन्नै जेह्ड़ा प्रोटेस्ट साढ़ा खत्म होएआ, ओह्दे बाद सैलरी दे नाम पर, नौकरी दे नाम पर और छुट्टी दे नाम पर साढ़े एम्प्लाई बड़ा हरास कीता गेआ। और अगर इ'यां हरास करदे रेह् जां साढ़ी डिमांड दा हल नेईं कीता गेआ ते आने आह्ले दिन च एनआरएचएम ने इक बड्डा आंदोलन छेड़ना ऐ। आरएसपुरा च अर्बन लोकल बाडीज दे चुनाएं च बीजेपी दे बेहतर मुजाहरे उप्पर गुरु रविदास मंदर आरएसपुरा च साबका मंत्री शाम चौधरी होरें लोकें दा धन्नवाद कीता। उ'नें मेद प्रगट कीती जे म्युनिसिपल कमेटियें ताईं चुनोई आए दे कौंसलर लोकें दी मेद उप्पर खरे उतरङन। उ'नें आखेआ जे आरएसपुरा, मीरा साहब ते अरनिया म्युनिसिपल कमेटियें आस्तै चेयरमैन लेई पार्टी हाई कमांड दे फैसले दा इंतजार रौह्ग। जिन्ने बी अपने कौंसलर आरएसपुरा म्युनिसिपैलिटी दे बने न, उ'नें सारें गी, और खासकर वार्ड नंबर 8 दे जिन्हां लोकां ने अपना वोट दे के उ'नेंगी कौंसलर बनाया, उ'नेंगी उं'दा शुक्रिया अदा, उं'दा धन्यवाद करने लेई एह् सारा प्रोग्राम आ। लोकां ने जेह्ड़ा अपना वोट दे के कौंसलर चुन के दित्ते न, चाहे ओह् आरएसपुरा, चाहे ओह् अरनिया, चाहे बिश्नाह ऐ, जिन्नी बी इं'दी पार्टी हाई कमांड जो डिसीजन लेगी, ओह्दे ते पार्टी दे लोक चलनगे और उ'नेंगी जिन्ना बी ओह् चाह्नगे, अच्छा जेह्ड़ा बी अपना समझनगे, पार्टी जेह्ड़ी बी कैंडिडेट गी चेयरमैन बनाएगी, नियुक्त करेगी, वाइस चेयरमैन बनाएगी, उ'नेंगी पार्टी बिल्कुल और खासकर कौंसलर उसी सारे एक्सेप्ट करनगे। पाकिस्तान आक्यूपाइड जम्मू कश्मीर डिस्प्लेस्ड पर्सन्स फ्रंट आसेआ जम्मू च सरकार दे खिलाफ प्रोटेस्ट कीता गेआ। मीडिया गी मुखातब करदे होई फ्रंट दे प्रधान युद्धवीर सिंह चिब होरें आखेआ जे प्रधानमंत्री होरें रिफ्यूजियें ताईं 2000 करोड़ रपेऽ सैंक्शन कीते। रिफ्यूजी परिवारें दे दस्तावेजें दी तस्दीक कीती जा'रदी ऐ, लेकिन साढ़े कोल पूरे दस्तावेज नेईं होने करी मुश्कल पेश आवा'रदी ऐ। युद्धवीर सिंह चिब होरें सरकार अग्गें अपील कीती जे डाक्यूमेंट वेरीफिकेशन इच उ'नेंगी रिलीफ दित्ती जा। कदें उत्थै जेह्ड़ा सीनियर अफसर ऐ, ओह् बदली होई जंदा, कदें कमेटी ऐ जी ठीक कम्म निं करै, उसी बदली दित्ता, फिर दोबारा फाइलां चैक्क करो, फिर दोबारा फाइलां, ओह् इस्सै दौड़ बिच गै साढ़ा टाइम किन्ना लग्गी गेआ। और जिन्ने चिर एह्दे बारे च कोई राष्ट्री राइफल्स भद्रवाह आसेआ बटालियन हैडक्वार्टर सारना च सिविल फौजी संपर्क दी इक कांफ्रेंस दा आयोजन कीता गेआ। इसदा मकसद इलाके दे लोकें ते सेना दरम्यान संपर्क गी होर मता तगड़ा करना ऐ। कांफ्रेंस दी अध्यक्षता सैक्टर 4 आरआर दे कमांडर ने कीती। इस मौके उ'नें हाल च संपन्न होए दे अर्बन लोकल बाडीज चुनाएं च सिविल आबादी ते सेना बश्कार बने दे तालमेल दी सराहना कीती। उ'नें मेद प्रगट कीती जे औने आह्ले पंचायती चुनाएं च एह् तालमेल होर मता मजबूत होग। उ'नें नौजुआनें, खास करियै महिलाएं दे कौशल विकास च सेना पासेआ हर मुमकन सहायता प्रदान कराने दा भरोसा दोआया। इस मौके केई समाजिक। रजौरी जिले दे मंजाकोट दे लोकें गी पीने आह्ले पानी दी समस्या दा सामना ऐ। साल 2005 च आए दे भूचाल ते साल 2014 च आए दे सैलाब कारण इलाके दी वाटर सप्लाई स्कीम प्रभावत होई ही। पीएचई मैह्कमे ने त्रुट्टी जां फटी दियें पाइपें दी ना ते मरम्मत कीती ते ना गै नमियां पाइपां बछाइयां। लोकें गी नैचुरल सोर्सेज उप्पर निर्भर होना पवा'रदा ऐ ते एह् कुदरती जरिए बी जवाब देई ऐठे दे न। अलबत्ता डीसी रजौरी होरें भरोसा दोआया जे ओह् तौले गै इस समस्या दा नबेड़ा करङन। पानी निं ऐ असेंगी तां परेशानी ऐ पानी दी। इत्थै 2-2 घैंटे असेंगी बेह्ना पैना ऐ, इत्थै पानी है ही निं ऐ। ते रोड़े बी ते लेना लग्गी जानियां इत्थै। बांह् अगर बनी होऐ तां स्हेई तरीके नै पानी होऐ तां अस खड़ां। पीने वास्ते पानी, इक इक बोतल 2-2 लीटर वाली भरने वास्ते पूरा दिन इत्थै लाइन रैह्नी सी। बाकी जेह्ड़ा एह् पूरा म्हल्ला, पूरा ग्रां दरेआ दे विचों पानी इस्तेमाल करदा सी, जानवरां वास्ते, नहाने वास्ते, कपड़े धोने वास्ते, खाना बनाने वास्ते पानी दरेआ दा इस्तेमाल होंदा ऐ। एडमिनिस्ट्रेशन की रिक्वेस्ट है कि साढ़ी जेह्ड़ी लिफ्ट स्कीम है उसी भी सुधारेआ जाए, जेह्ड़े इस किस्म दे साढ़े चश्मे न इ'नेंगी भी बनाया जाए। रजौरी ज़िले में पानी की शॉर्टेज हमेशा रही है और शॉर्टेज है, तो उसको फुलफिल करने के लिए कुछ हमारी स्कीम्स हैं, तो हम जल्दी काम शुरू करने वाले हैं। कुछ और स्कीम्स हैं जो मेजर पॉपुलेशन को कैटर करती हैं, उन सबको अर्लीस्ट कंप्लीशन के लिए एक रिव्यू लिया गया है और उन पर फोकस किया गया है।